Assalamu alaikum. Screen share therapy. And is my voice is clear? Am I जी सर थे audible? भाई। क्लास कंटिन्यू करूं पिया उन ॾींहुं टे छॾियो हुयोसीं असां पीडियाट्रिक ते। अच्छा, ये कुछ आहिनि सवाल जेके एमसीक्यूज़ टिपिकली खया वेंदा आहिनि असांजे कैथेटर्स मां इन्हनि मां। ठीकु आहे। सो इन लिखियल आहे ही आहिनि साइज़ ऑफ कैथेटर्स। पीडियाट्रिक साइज़ हूंदी आहे 6 to 10, women 12 to 16 एंड मैन जी साइज़ आहे 14 to 22। ही डिफरेंट साइज़िस आहिनि कैथेटर्स जूं जेके यूज़ थींदियूं आहिनि इन डिफरेंट पेशेंट्स इन डिफरेंट एज ग्रुप्स फ्रॉम पीडियाट्रिक टू मैन। तो इन्हनि सभिनी खे तव्हांखे ईअं थोरो चवंदा आहिनि त रटो हणणो आहे या बुक ते लिखी करे नोटिफाई करिणो आहे। छो त काफ़ी शयूं असांजूं इहे अहिड़ियूं आहिनि जेके एमसीक्यूज़ या वरी असां प्रैक्टिकल में न हुजण जे करे असां खां इग्नोर हूंदियूं आहिनि। So again and again, pediatric size 6 to 10, women 12 to 16 and men में 14 खां 22 इन्हनि जे विच वारे नंबरनि ते ई असां इस्तेमालु कंदा आहियूं। अच्छा, 14 French is the most, मतलब 14 size is the most common size. Best place to start with the adult is 14। हाणे 14 जेको आहे इहो बेस्ट आहे, इन ते ई तक़रीबन सॼो कुझु कयो वेंदो आहे। स्टार्ट ठीक है। शुरुआत हितों आहे। फ्रेंच यूनिट्स आर यूज टू मेयर द आउटसाइड डायमीटर ऑफ कैथेटर। याद रखो तो कैथेटर जी जेका साइड साइज मेयर कई वेंदी आहे उहा हूंदी आहे फ्रेंच यूनिट में। कैथेटर लेंथ इन मेल 16 इंच जो हूंदो आहे टोटल लेंथ मेयर कंदासीं ऐं कैथेटर लेंथ इन फीमेल 6 to 8 इंच 6 खां 8 इंच हूंदो आहे फीमेल जे अंदर। मथियूं जेके साइज़िस आहिनि उहे आहिनि अकॉर्डिंग टू द डायमीटर। याद रखिजो 6 to 12 फ्रेंच स्केल इज फॉर द डायमीटर ऑफ कैथेटर। उन जी डायमीटर यानी कि वेकर केतिरी आहे ऐं ड्रैग में केतिरो हूंदो आहे उहा आहे 16 इंच मेल में एंड 6 खां 8 इंच फीमेल जे अंदर आहे। अच्छा, कैथेटर साइज क्वांटम आहे, हे भी कुछ पॉइंट्स लिखियल आहिनि इन जे अंदर जंहिंमें आहे त कैथेटर साइज मेयर्ड इन फ्रेंच स्केल। हिकिड़ी पिक्चर कढी मूं हिते ई रखी आहे ऐं इन में बि तव्हां मथां ॾिसंदो त फिको येलो कलर में लिखियल आहे 6 to 10 ताईं पीडियाट्रिक आहे, 12 to 14 इवन 16 ताईं वुमेन आहे ऐं पोइ उन खां पोइ वरी असांजो 14 खां 22 ताईं मेन में आहे। पीडियाट्रिक साइज 6 to 8 हूंदी आहे 10 आहे, वुमेन 12 to 16 आहे, 14 to 22 मेल में आहे। फ्रेंच इज द मोस्ट कॉमन साइज, कॉमनली यूज़ थींदड़ 14 साइज कैथेटर हूंदो आहे मोस्टली जेको हॉस्पिटल्स में असां यूज़ कंदा आहियूं। अच्छा, ही कलर्स भी आहिनि हिन जा यूनिट्स भी लिखियल आहिनि। ॿियो कुझु बि न त पीडियाट्रिक जी साइज, विमेन जी साइज एंड मैन में साइज, यूनिट एंड लेंथ तव्हांखे ख़बर हुजे ऐं यूनिट जेको मेयर कंदो आहे उहो डायामीटर मेयर कंदो आहे। ठीकु आहे। हेठि लिखियल आहे त 1 फ्रेंच यूनिट बराबर आहे 0.33 मिलीमीटर या 1 फ्रेंच यूनिट बराबर आहे 0.013 इंच जे। इहा आहे बेसिकली मेयरमेंट। ही आहिनि कुछ पॉइंट्स एनजी ट्यूब जे बारे में। एनजी ट्यूब फॉर एडल्ट पेशेंट इज 16 to 18 फ्रेंच यूनिट। एनजी ट्यूब के भी असां फ्रेंच यूनिट में मापींदा आहियूं ऐं नॉर्मली 16 खां 18 में इस्तेमालु थींदो आहे पेशेंट्स एडल्ट में एंड चाइल्ड जे अंदर एनजी ट्यूब फॉर इन्फेंट चाइल्ड एंड न्यू बॉर्न इज 6 फ्रेंच 6 खां 7 और 8 इन्हनि मां कोई हिकिड़ो इस्तेमालु थींदो। हॉस्पिटल्स में भी असां पाण 6, 7 ऐं 8 जे विच में एनजी इस्तेमालु कंदा आहियूं। साइज़ ऑफ एनजी ट्यूब टेबल में लिखियल आहिनि। न्यूनेट में 6 to 8 ताणी हूंदो आहे एंड इन्फेंट्स टू 5 ईयर ताईं हूंदो आहे 8 to 10 एंड ओवर 5 आहे 10 to 12 या 10 to 14 फ्रेंच आहे फीडिंग या डिकम्प्रेशन जे लाइ। फीडिंग ट्यूब असां हिनखे ॿियो नालो एनजी ट्यूब जो नालो आहे फीडिंग ट्यूब। अच्छा, ही आहिनि कुझु पोज़ीशन्स जा सवाल। हाणे सवाल हिते हिकिड़ो इहो बि आहे त पोज़ीशन्स मां एमसीक्यूज़ बि ठही सघनि था या ठहंदा बि आहिनि एंड सेकेंड वन मोस्ट इम्पॉर्टेंट थिंग इंटरव्यू में पोज़ीशन्स ते क्वेश्चन्स जाम थींदा आहिनि पर असांजी इग्नोरेंस जे करे लेक ऑफ कंसंट्रेशन जे करे असां हिननि ते ध्यानु ई नथा ॾियूं। हे फिगर पहिरीं जेका खई आहे सिर्फ़ु ॾिसो ऐं हिनखे सम्झो त कहिड़ी पोज़ीशन कीअं आहे। सुपाइन यानी कि सिधो सुम्हणु, फेस अपवर्ड आहे,
प्रोन पोजिशंस जेको फेस डाउनवर्ड आहे। राइट लेटरल पोजिशन आहे त राइट साइड जे पासे वारी बाह उहा हेठि हूंदी। लेफ्ट लेटरल पोजिशन आहे त लेफ्ट आर्म जेका आहे उहा कंध जे हेठां। फॉलोअर्स आहे पोजिशन जंहिंमें असां कार्डिक पेशेंट्स खे मोस्टली ॾींदा आहियूं। ट्रेडलिन बर्ग पोजिशन आहे जेका मोस्टली पेशेंट्स हाइपर टेंशन वारनि खे ॾिनी वेंदी आहे। सेमी फॉलोअर्स पोजिशन एंड सिम्स पोजिशन। अच्छा, हाणे इन्हनि सभिनी जा वरी यूज़िस बि आहिनि। ही आहिनि पेशेंट्स पोजिशनिंग, उन्हनि जा जेके यूज़ आहिनि त माना उहो किथे किथे असां ॾींदा आहियूं ऐं कहिड़ी कहिड़ी जॻहियुनि ते। अच्छा, पहिरीं आहे फॉलोअर्स पोजिशन। ये जेकॾहिं पिक्चर क्लियर न आहे त मां वरी बि ग्रुप में शेयर करे छॾींदुमि। अ बेड पोजिशन वेयर द हेड एंड ट्रंक आर रेज्ड। जिते हेड एंड ट्रंक, ट्रंक असां चवंदा आहियूं जेको हीअ असांजो किरंगे वारी साइड वारो पासो आहे, इहो सॼो ट्रंक आहे असांजो न हेठि, माना चेस्ट कैविटी जा असांजो अपर लिम खे ट्रंक बि चवंदा आहियूं असां। जेतो बेड पोजिशन उहा जंहिंमें तव्हांजो हेड एंड ट्रंक मथे कयो वञे, टिपिकली बिटवीन 40 टू 90 एंगल्स। इहा यादि रखिजो, फॉलोअर्स पोजिशन 40 टू 90 एंगल्स ताईं ॾिनी वेंदी आहे। 40 आहे, पोइ 50 आहे, 60 आहे, 90 आहे, मां हेठि हिननि जूं पॉइंट्स बि लिखियूं आहिनि। दिस पोजिशन इज ऑफन यूज फॉर पेशेंट हु हैव कार्डिक इश्यूज, ट्रबल ब्रीथिंग और नेज़ोगैस्ट्रिक ट्यूब इन प्लेस। ये याद रखिजो, फॉलोअर्स पोजिशन जा यूज़िस यादि रखना आहिनि ऐं लिखणा आहिनि। इहा यूज़ थींदी आहे फॉलोअर्स पोजिशन कहिड़े पेशेंट्स खे ॾींदा आहियूं? हिकु कार्डिक इशू, ट्रबल ब्रीथिंग यानी कि ब्रीथिंग इशू, रेस्पिरेटरी डिस्ट्रेस या रेस्पिरेटरी इशू, एंड थर्ड वन इज नेज़ोगैस्ट्रिक ट्यूब इन प्लेस यानी कि एनजी पियल अथसि त। इहे टे असांजो आहिनि कंडीशंस जंहिंमें असां फॉलोअर्स पोजिशन ॾींदा आहियूं। उन खां पोइ लेटरल पोजिशन। दिस पोजिशन इन्वॉल्व्स द पेशेंट लाइंग ऑन द आइदर हर राइट और लेफ्ट लेटरल एंड राइट लेटरल। असां पोइ हिते ॾिसी आयासीं त लेफ्ट या राइट साइड ते हूंदो। Right lateral means the patient right side is touching the bed, and left lateral means the patient's left side is touching the bed. A pillow is often placed in the between legs, ठीक है, for the patient comfort. Between legs जे तकरीबन पिलो रखियो हूंदो आहे जीअं पेशेंट कंफर्टेबल हुजे। ऐं इहा कंफर्टेबल पोजिशंस जे लाइ ॾींदा आहियूं लेफ्ट लेटरल एंड राइट लेटरल मोस्टली। लेथोटॉमी पोजिशन आहे। दिस पोजिशन इन्वॉल्व्स द पेशेंट lying flat on her back with legs elevated to hip levels or above, often supported by the straps. It is procedural and childbirth. अच्छा, असां वटि हिकिड़ो क्वेश्चन अची बि चुको हो पोइ हिते त फर्स्ट स्टेज ऑफ लेबर में असां कहिड़ी पोजिशन ॾींदा आहियूं पेशेंट खे न? उन में हूंदी आहे सुपाइन यानी कि सिधी पोजिशन। एंड सेकेंड स्टेज ऑफ लेबर में असां उनखे लिथोटॉमी पोजिशन ॾींदा आहियूं। इहो सवाल मां वरी ॿुधाए बि चुको आहियां त चाइल्ड बर्थ जे टाइम ते लिथोटॉमी पोजिशन ॾिनी वेंदी आहे। एंड लेबर जूं 3 स्टेजिस आहिनि। फर्स्ट स्टेज इनिशिएशन ऑफ पेन आहे, सेकेंड स्टेज आहे चाइल्ड बर्थ, एंड थर्ड स्टेज आहे असांजो प्लेसेंटा। ठीक आहे, भट्टी केरु आहे? वो है prone position, a position where the patient lies on his stomach, ठीक है, मतलब face downward होंदो with his back up, the head is typically turned to downside, ठीक है, one side होंदो। This position allows for drainage of the mouth after oral or neck surgery. It is allows for full flexation of knee and hip joints. फ्लेक्सेशन थींदी आहे हिन में इहा पोजिशंस। अच्छा, सिम्स पोजिशन छो ॾींदा आहियूं? इन जी पॉइंट्स सिम्स खां मथे बि आहे, सॉरी, रिवर्स ट्रेडलिंग पोजिशन। द पेशेंट इज सुपाइन विद द हेड ऑफ द बेड एलिवेटेड। हाणे ट्रेडलिंग रिवर्स ट्रेडलबर्ग जेका पोजिशन आहे उन में पेशेंट जो हेड मथे हूंदो, सुपाइन सिधी पोजिशन में हूंदो, एंड द फुट ऑफ द बेड डाउन। जेके फुट हूंदा उहे डाउनवर्ड्स हूंदा। इहो एक्सप्लेन करे थो हिनखे ई। This position may be this position may be used in surgery to help promote perfusion
In obese patients, it can also be helpful in treating venous air embolism and preventing pulmonary aspiration. अच्छा, हिन में हिकिड़ो सवाल आहे त ट्रीटिंग वीनियस एयर एम्बोलिज्म, मूंखे तव्हां मां कोई ॿुधाए त व्हाट इज डिफरेंस बिटवीन वीन्स एंड आर्टरी? मेन डिफरेंस ॿुधायो। हिकिड़ो त आहे त हू डीऑक्सीजनेटेड ब्लड खणंदियूं आहिनि, हिकिड़ी ऑक्सीजनेटेड। इन्हनि खां अलावा हिकिड़ी मेन डिफरेंस आहे बिटवीन वीन्स एंड आर्टरी। पोइ चवंदा त वीनियस एयर एम्बोलिज्म कीअं आहे। एनीवन फ्रॉम यू कमेंट करे या ॿुधाए त डिफरेंस बिटवीन वीन्स एंड आर्टरी। ना आहे ख़बर कंहिंखे बि? न सर, तव्हां ॿुधायो। अच्छा, वीन्स एंड आर्टरी जे अंदरि हिकिड़ो त डिफरेंस इहो ई आहे त हो वीन्स जेके आहिनि डीऑक्सीजनेटेड ब्लड खणनि थियूं ऐं आर्टरीज़ ऑक्सीजनेटेड। बट इन्हनि खां वॾो डिफरेंस इहो आहे त वीन्स जे अंदरि वाल्व हूंदा आहिनि, VALVE वाल्व। जीअं नलके जो वाल्व हूंदो आहे, हार्ट में वाल्व आहिनि न, वीन्स जे अंदरि वाल्व्स हूंदा आहिनि। जंहिंजे करे ई हूअ असांजी लोअर लिम्स यानी कि पेरनि खां मथे ब्लड आस्ते आस्ते हार्ट ते पहुची सघंदी आहे। उहा न हुजनि हा त हेठों त प्रेशर आहे ई कोन, उहा ब्लड हार्ट ते पहुची ई नथी सघे। उहे वाल्व हूंदा आहिनि, उन्हनि में वाल्व, ब्लड मथे ईंदी, उहो वाल्व बंदि थी वेंदो, वरी मथे वेंदी, वरी वाल्व बंदि थी वेंदो। इहो ईअं ई सॼो प्रोसेस हलंदो आहे, जंहिंजे करे वीन्स मां ब्लड लोअर लिम्स मां वीन्स जे ज़रिए अची वरी हार्ट जे राइट साइड में ईंदी आहे। सो द मेन डिफरेंस बिटवीन सर वीन इहो एंड आर्टरी, वीन हैव valves and artery do not possess valves। जी सर, वाल्व सॼी हिन में जेको आहे सो वीन सभिनी वीन्स में हूंदा आहिनि, या जिथे जेको आहे सो आर्टरीज़ ऐं वीन्स पाण में गॾिबियूं आहिनि, जीअं कैपिलरीज़ जी जॻह ते उते मौजूदु हूंदा आहिनि? उते मौजूदु हूंदा आहिनि जिते कैपिलरीज़ गॾिबियूं आहिनि बिल्कुलु। पोइ उतां ई उहा डीऑक्सीजनेटेड ब्लड खई वेंदी आहे न, जॾहिं एक्सचेंज ऑफ ब्लड थी वेंदी आहे। ऐं सिर्फ़ु बिल्कुलु। उहा उन जाइ ते न आहे, उहा मथे जॾहिं हलंदी वञे थी वीन, त उहे बिल्कुलु वाल्व उन ते मौजूदु हूंदा आहिनि, त जीअं उहा प्रेशर खे वापसि न करनि कॾहिं बि। वीन्स सॼी में वाल्व्स हूंदा ई हूंदा आहिनि, इहा यादि रखिजो। दैट्स द रीज़न त उहा ब्लड पोइ हिते बैक फ्लो नथी करे ऐं उहा लोअर लिम खां मथे अचे थी। न त ग्रेविटी केॾी आहे असां वटि, उहा वीन जेका आहे ब्लड मथे खणी ई नथी सघे ईअं। इहो आहे। अच्छा, हाणे आहे त जॾहिं असां रिवर्स स्ट्रेडलिंग बर्ड पोजीशन ॾींदा आहियूं त हुन में चवे थो this position may be used in the surgery to help promote perfusion in obese patient. It can also be helpful in the treating venous air embolism। venous air embolism embolism mostly थींदो आहे आफ्टर द सर्जरी। सर्जरीज़ खां पोइ वीन्स जे अंदरि एयर अची वञे, ब्लड क्लॉट फॉर्मेशन थी वञे, जंहिंजे करे ब्लॉकेज थी वञे ऐं ब्लड फ्लो ओॾे बंदि थी वञे, उनखे असां चवंदा आहियूं वीनियस एयर एम्बोलिज्म जी आहे। एंड प्रिवेंटिंग पल्मोनरी एस्पायरेशन, इहा पोजीशन रिवर्स स्ट्रेडलिंग बर्थ छा खां प्रिवेंट कंदी? असांजी पल्मोनरी एस्पायरेशन खां। माना जेको जेकॾहिं का सर्जरी हलंदी बि त उनजी जेकॾहिं अहिड़ी पोजीशन हूंदी त उनजे जेका आहे एस्पायरेशन न थींदी, मतिलबु जेको मटीरियल आहे, स्वीट आहे या असांजी स्पिट आहे, सीक्रेशंस आहिनि माउथ जे अंदरि, उहे रेस्पायरेटरी ट्रैक्ट जे अंदरि न वेंदियूं। अच्छा, सिम्स पोजीशन, अ प्रोन आर लेटरल पोजीशन इनखे सॾियो वेंदो आहे। पोजीशन इन विच द पेशेंट लाइज इन हिज साइड with his upper leg flexed, मथी टंग flexed हूंदी आहे, and down in towards the chest and the upper arm flexed at the elbow। Sims position is helpful for the administration of enema। इहो सवाल मूंखां इंटरव्यू में पुछो वियो त सिम्स पोजीशन कहिड़े पेशेंट्स खे ॾींदा आहियूं। मां ॿुधायो त एनिमा जे लाइ ॾींदा आहियूं एडमिनिस्ट्रेशन, पेरीनेटल एग्ज़ामिनेशन जे लाइ, फॉर द कंफर्ट इन प्रेगनेंसी। ठीकु आहे, इहे शयूं मूंखां इंटरव्यू में पुछी वियूं, तंहिंजे करे मूं सम्झो त मोस्ट इम्पॉर्टेंट थिंग्स आहिनि ऐं ज़रूरु इन्हनि मां पॉइंट्स नोट आउट करणु खपनि, यादि बि करणु खपनि। इहे MCQs बि ईंदा आहिनि त सिम्स पोजीशन कहिड़े पेशेंट्स खे ॾींदा आहियूं एनिमा एडमिनिस्ट्रेशन जे लाइ एंड प्री एनल एग्ज़ामिनेशन जे लाइ, यानी कि असांजी एनएस या रेक्टल एग्ज़ामिनेशन जे लाइ। ईअं ई हर पोजीशंस जो यूज़ आहे त इहो यादि हुजणु खपे। मुंहिंजे इंटरव्यू जो सभ खां पहिरियों सवाल पोजीशंस ते ई हुयो। मूंखां सिम्स पोजीशन पुछी वई, फॉलोअर्स पोजीशन जा यूज़िस या कीअं हूंदी आहे उहो पुछियो वियो हो,
एंड हिकु अधु ॿियो बि एंड आई वाज लकी, मां पाण खे वॾो हुन टाइम लकी पियो सम्झां त मुंहिंजी इहा आदत हुई, मां पोज़ीशन्स खे पढ़ी वियो ऐं पढ़ंदो रहंदो हुउमि जाम। उन टाइम जॾहिं मुंहिंजो ॾाढो इहे सवाल आया त मां वॾो कंफर्टेबल हुयो, रिलैक्स थी मां हुनखे जवाबु ॾिना। ऐं इंटरव्यू प्ले वेरी इंपॉर्टेंट रोल फॉर योर रिकमेंडेशन, यादि रखो। नंबर आहे त सुपाइन पोजीशन, अ पोजीशन वेयर द पेशेंट इज फ्लैट ऑन हिज बैक, सिधो बिल्कुलु फ्लैट आहे। सुपाइन इज कंसीडर्ड द मोस्ट नेचुरल एट रेस्ट पोजीशन। इनके अच्छा इहा पॉइंट आहे एमसीक्यू जे लाइ, द मोस्ट नेचुरल या एट रेस्ट पोजीशन कंहिंखे सॾियो वेंदो आहे, सुपाइन पोजीशन खे। नोट डाउन ऑन योर बुक दैट द मोस्ट नेचुरल एट रेस्ट पोजीशन इज called supine position and is often used in surgery of abdominal, facial and extremities procedures. इन्हनि जे लाइ इस्तेमालु थींदी आहे। Treadling Berg आहे, this position involves the supine patient and the sharply lowering the head of the bed and raising the foot, creating an upside down effect in the past, यानी कि face या head जेको आहे downward and legs are upward. Yeah, this position was frequently used to treat hypotension. Hypotension में mostly असां कहिड़ी पोजीशन ॾींदा आहियूं, ट्रेडलिंग बर्ग। जीअं फुट मथे हुजनि, हेड हेठि हुजे त ब्लड जो फ्लो ब्रेन ॾे घणो थिए त जहाँ हाइपोटेंशन मां पेशेंट निकिरी वञे। इन जे रिवर्स जेकॾहिं असां वञूं हाइपर टेंशन में त तव्हां रिवर्स ट्रेडलिंग बर्ग पोजीशन ॾेई सघो था ऐं ॾींदा बि आहियूं जीअं ब्लड जो फ्लो ब्रेन ॾे घटि थिए। ठीकु आहे, ये positions इन खां अलावा hypotension, although this has fallen out of the favor in recent years due to the studies showing it to be the ineffective and potentially dangerous. It is helpful during gynecological and abdominal hernia surgery and in the placement of central lines. These are the positions. इन्हनि जे बारे में कुछ ही पॉइंट्स हुयूं। ही मां पिक्चर तव्हांखे ग्रुप में शेयर करे थो छॾियां, लॻे थो थोड़ी क्लियर कोन्हे, मां पाण ज़ूम कई आहे पोजीशंस जा। अच्छा, तव्हां जे लाइ हिकिड़ो टास्क ऐं कम बि इहो आहे त तव्हां पंहिंजी बुक ते पोजीशंस जा नाला लिखंदव ऐं सिर्फ़ु उन्हनि जे साम्हूं उन्हनि जा यूज़ेस लिखंदव। इहे पोजीशंस कहिड़े कहिड़े पेशेंट्स खे असां ॾींदा आहियूं। फॉलोअर्स पोजीशन आहे त which type of patients have undergone in the followers position. लेटरल पोजीशन आहे त कहिड़नि पेशेंट्स खे लेटरल पोजीशन ॾींदा आहियूं। पोजीशन खे डिफाइन करण जी काई ज़रूरत न आहे, जस्ट राइट द यूज़ एंड सच यूज़ ऑफ द पोजीशंस इन पेशेंट्स। कहिड़ी डिजीज़ या कहिड़े पेशेंट खे असां कहिड़ी पोजीशन ॾींदा आहियूं। These are the important points about different positions. He important son. Position decrease intracranial pressure is followers position 30 degree ICD decrease. अच्छा, intracranial decrease थी वेंदो आहे 30 degree ते pressure। हाणे ही जेके पॉइंटियूं मां नोट कयूं आहिनि, बेसिकली दीज आर द MCQs। ही जेके MCQs किथे न किथे अची चुका आहिनि, कंहिं न कंहिं टेस्टिस में आया आहिनि, टेस्ट में मुख़्तलिफ़ में अची चुका आहिनि पोजीशंस ते। हे बेसिकली पॉइंट्स उहे सभु ईअं सम्झो त MCQs आहिनि। तव्हां वटि बि जेकॾहिं MCQs ईंदा त कुझु इन टाइप जा ईंदा, इन क़िस्म जा पोजीशंस मां सवाल ठहंदा। नंबर बी आहे बेस्ट पोजीशन फॉर सिग्मेडोस्कोपी इज सिम्स पोजीशन। सिग्मेडोस्कोपी बि सिम्स पोजीशन में ई ॾिनी वेंदी आहे, जंहिंमें असां एनिमा बि ॾींदा आहियूं। एंड सिग्माइड जेको आहे यादि रखिजो इज अ पार्ट ऑफ कोलान, लार्ज इंटेस्टाइन जो लास्ट पार्ट सिग्माइड आहे, सिग्माइड कोलान। उन खां पोइ रेक्टम ऐं नेनस असां चवंदा आहियूं। त सिग्मेडोस्कोपी आहे द एग्जामिनेशन ऑफ सिग्माइड कोलान, त उन में असां सिम्स पोजीशन ॾियूं था। सी आहे बेस्ट पोजीशन फॉर गिविंग एनिमाइज सिम्स पोजीशन, लिखियल आहे ॾिसो। इट इज़ आल्सो कॉल्ड लेटरल रिकम्बेंट पोजीशन। हाणे इहा ॾिसो सवाल, सिम्स पोजीशन खे लेटरल रिकम्बेंट पोजीशन भी चयो वेंदो आहे। एंड नंबर डी आहे जेनोपेक्टोरल पोजीशन इज आल्सो कॉल्ड नी चेस्ट पोजीशन। इहा फिगर में नहीं, तव्हां लिखंदो या पाण वटि ज़रूर नी चेस्ट पोजीशन सर्च करे मूंखे उन जा यूज़ेस ॿुधाइजो। जेनोपेक्टोरल पोजीशन भी इनखे सॾियो वेंदो आहे, इहो MCQ आहे। एंगल ऑफ सेमी फॉलोअर्स पोजीशन इज 30-45 डिग्रीज एंगल। अच्छा, एंगल ऑफ लो फॉलोअर्स 45-60 डिग्री, एंगल ऑफ हाई फॉलोअर्स 60 to 90। अच्छा, फॉलोअर्स पोजीशंस में जेके लिखियल आहिनि न, 30 to 45 डिग्री आहे लो फॉलोअर
45 to 60 degree आहे angle of high followers. Sorry. Semi followers are 30 to 45 degree, and low followers 45 to 60, and सर high हिकिड़ो followers सवाल हुयो सर जी सर इहो जेको असां एंगल वर्ड यूज़ था कयूं न इहो मूंखे क्लियर सम्झ में न ईंदो आहे सर त इहो टी अच्छा हाणे ॾिसो एंगल्स बेसिकली हाणे तव्हांखे मैथ जे अंदरि एंगल तव्हां पढ़ी आला न त टोटल जेका कंहिं बि एरिया जी एंगल कढंदा आहियूं उहा हूंदी आहे 181 साइड ऐं टोटल हूंदी आहे 360. टोटल असां वटि जेका डिग्री कढी वेंदी आहे कंहिं बि शइ जी उहा 360 टोटल डिग्री आहे. ठीकु आहे. हाणे हिन में जीअं वरी असां मयर कयूं था न हुनजी पोज़ीशन्स खे त हिते असां 100 डिग्रीज़ ते मयर कयूं था